मोर जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, मोर नाम हे अमन, आप मन तो जानतेच होहू, अउ ए तुम्हर मेघा भौजी, वहू ला जानतेच होहू। त संगवारी, मस्त हमन बोले रहेन ना कि हमन डेली व्लॉग देबो करके, त हमन डेली व्लॉग चालू कर चुके हैं संगवारी हो। बिल्कुल हमर मन से जुड़ो, अउ मस्त अच्छा अच्छा बात करबो। एक से एक हमन बहुत सारा प्लान करे हन गेम वेम खेलवाए के, तो सब आप मन ला भी, मतलब सट्टा वट्टा वाला गेम नहीं भाई, मस्त गेम वेम खेलवाए के, मतलब अच्छा अच्छा फन बर, त मस्त बने रहू, करवाबो। त मेघा, कहाँ जात हन आज? हमन आज जात हन शूट में रिसाली, ओकर बाद जाबो हमन सैलून। त पहली सैलून जाबो कि रिसाली? जैसी आपकी मर्जी। हाँ, त बता। आप जिहाँ लेगही संगवारी हो, चलिए, उहें उतरबो। त संगवारी मन कल के व्लॉग देखिस कि नहीं, पूछ तो। त संगवारी हो, हमर कल के वीडियो आप मन देखे हो कि नहीं, कमेंट करके बताओ। आज से हमर डेली वीडियो, अरे यार, एकर कार्टून देख, कार्टून। खाऊ कहात? खाऊ। पता है संगवारी, हमर ना लइका ना एक से एक बोले सीख गे ना मेघा, का का कहिथे, बोलवात चल तो। बंद कर ना, बंद कर ना, बंद कर ना, बंद कर ना। चल बोलवा। चल मम्मी, मम्मी। मम्मी बोल। मामा। बोल चल। ओकर मूड रहिथे त बोलथे। अब चल ठीक है संगवारी हो, मस्त बने रहा। अउ आगे आगे देखाथन, कच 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 होत गा मोला। नमस्कार, जय जोहार मोर जम्मो संगवारी मन ला। त संगवारी हो, हाँ ना यार। त संगवारी हो, आज मैं आ गया हूँ, देखो, श्री बालाजी सेल, 36 मॉल, ग्राउंड फ्लोर। त संगवारी, आज आप मन ला दिखाने वाला हूँ मैं, यहाँ विंटर के अभी सीजन चलत हे, बहुत अच्छा अच्छा, बहुत जबरदस्त जबरदस्त वेराइटी आहे, अउ नवा नवा संगवारी स्टॉक भी उतरे, त मस्त आप मन ला दिखात हूँ। बाहर में आप मन लेथो ना संगवारी, बाहर से बहुत कम से कम दाम में आप मन ला यहाँ, आप मन ला बालाजी सेल में आप मन ला देखे ल मिल जी हर प्रकार के, चाहे ब्लेजर से लेके गर्ल्स मन के ऑल सामान, महिला मन के, अउ कपड़ा लत्ता से हर सामान। त संगवारी, आओ आप मन ला स्टार्टिंग करथन हमन ह। ये हरे अपर संगवारी, अपर बोलथे एला, दिखात हूँ। ये मात्र 299 से आप मन ला देखे बर मिल जी संगवारी। तो बहुत अच्छा है, क्वालिटी भी बहुत मस्त है। ये देखो अंदर ला मस्त है। चला अउ दिखात हूँ आप मन ला। गर्ल्स मन बर टॉप, टॉप है संगवारी, बहुत अच्छा अच्छा है ना। एक मिनट दिखात हूँ। काय बहुत सारा एकदम कचकच ले गंजा गए ना, तेकर वजह से अच्छा दिखा नहीं पाता। ये देखो संगवारी, मस्त। खोज खोज के दिखाए लगी। अभी का है ना, बहुत सारा स्टॉक छटा भी गए, काबर यहाँ बहुत भीड़ रहथे ना, तो पूरा छटा जाथे। वही संगवारी देख सकते हो। येलो वाला देखो, मस्त है। ये देखो संगवारी, येलो वाला अच्छा लगत है देखे में, वीडियो में भी अच्छा आत होही, I think. चलो, अब आप मन ला ना, एती तो हो गए, आप मन ला अब एती लाथों मैं ब्लेजर के ऊपर। ये देखो संगवारी, भालू वाला ब्लेजर पहिर पहिर के नाचू, भालू असन पहिर के जाए नहीं, रात में डरवाए बर अच्छा बनी है। अरे जी देखो संगवारी, आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं, मस्त ये ब्लेजर है संगवारी हो, इतना अच्छा अच्छा ब्लेजर मात्र मात्र 299 में आप मन ला देखे बर मिल जाही श्री बालाजी सेल में। ये देखो संगवारी हो, आओ इधर देखो, लगत ना एकदम मस्त है। ये देखो। चला संगवारी हो, ये तो रहिस हे ब्लेजर के। अब आप मन ला दिखात हन स्वेटर। त स्वेटर में देखो, ये नीला कलर के बहुत बढ़िया, अइसना टाइप के आप मन ला पता छो, अइसना टाइप के गला वाला ना, जब हमन नान नान रहन ना, त स्कूल में स्वेटर दे पहिर के जाए वाला, लाल कलर के अउ जो भी कलर के, तइसने वाला दे, तइसने पहिर के जान हमन ह। अउ ये देखो संगवारी, मस्त। एकर भी रेट एकदम ज्यादा नहीं संगवारी, बहुत कम दाम में ही आप मन ला देखे बर मिलही, काबर कि अदर मार्केट रेट से यहाँ दाम है संगवारी एकदम हाफ, हाफ से भी हाफ। ये देखो संगवारी हो, फुल गला वाला, ये ना आप मन ला सर्दी बर ज्यादा प्रोटेक्शन दी गला तक। अउ दिखात हूँ आप मन ला मस्त। ये देखो, मस्त येलो वाला में, ये देखो, है नहीं मस्त? त सोचो मत, देर मत करो, अगर लेना छे पूरा परिवार बर, पूरा फैमिली बर या बांटे बर भी, त संगवारी हो आ जाओ बालाजी सेल। अब देखो यार, मस्त बढ़िया लगत नहीं, पहिर के मस्त निकलो भी, और क्वालिटी में कोई कमी नहीं है, एकदम जबरदस्त टाइप के है। और आप मन ला दिखात हूँ, आओ मोर साथ। यहाँ ना संगवारी हो, बच्चा मन के भी बहुत अच्छा अच्छा स्वेटर है, और बच्चा मन के दिखात हूँ आप मन ला। एकदम छोटे बच्चा, जैसे हमार तक्षु है ना, वो देख तक्षु आवत है। तो ये देखो संगवारी, ये देखो, लइका मन रहने वाला है ठंडा में एकदम ज्यादा सेफ, एकदम मस्त क्वालिटी है का। ये देखो संगवारी, मस्त लगत ना। इसी तरह बहुत सारा है, एती दिखा दिए। ये देखो संगवारी, ये हमारे तक्षु के में हो जाएगा क्या? ये बड़ा होगा। बड़ा हो जाएगा, ये तो छोटा बच्चा है। चलो संगवारी, अउ दिखात हूँ आप मन ला। यहाँ मतलब हर प्रकार के चीज आप मन ला देखे बर मिलने वाला है। ये देख सकते हो जैकेट, जैकेट आप मन ला मिल जाही मस्त, बहुत अच्छा रेट में। और एकर साथ पहिरे बर टोपी भी मिलने वाला है। ये देखो संगवारी, जैकेट। ठंडा में भी ये दे, ये वाला आप मन ला पता होही, ठंडा लगे नहीं है, ये वाला रहिथे त अच्छे ही रहिथे मतलब। बच गए, चलना अभी करता निकला ही रहा। त संगवारी हो, देख सकते हो, आप मन ला दिखाऊं कुछ छोटे छोटे झलकियाँ। अगर आप मन ला भी आना है ना संगवारी हो, तो आप मन ला आए ल पड़ही। देखो भैया मन के ना दो ब्रांच है, त एक ठक हवे वहाँ गढ़ कलेवा के बाजू में, अउ मैं अभी जो जगह हूँ संगवारी हो, वो जगह हरे 36 मॉल ग्राउंड फ्लोर लिफ्ट के जस्ट बाजू में। यहाँ आप मन ला मिल जाही बालाजी सेल। तो संगवारी एती पूरा सामान भी आप मन ला मिल जाही। एक बार अगर आओ ना, पूरा शॉपिंग करके जाहू यहाँ से। तो संगवारी हो, आज हम जात हन ए हरे मेघा, अउ मैं हरव ओकर डौका। अबे हरे मोर बेटा, जे खात हवे, का खात हस बेटा? लड्डू। लड्डू। तो संगवारी हो, अभी हम जात हन, कहाँ जात हन जी? मेघा के नहीं संगवारी हो, मुड़ी में एकदम ज्यादा जुआं हो गए हैं। जुआं नहीं जी, लीक। जुआं हो, जुआं। अरे यार, लीक रहिथे तो जुआं तो आम बात है। अब तुमन जुहर्रीन कहो, कहीं कहो जी, लेकिन अभी मैं जात हूँ, काहे कि मोर मामी करे बहुत अच्छा नुस्खा, का कहते हैं? नुस्खा है, पगले, कोकवा। वही जी, मतलब कोकवा हवय, त जेकर से पूरा लीक जुआं पूरा साफ हो जाथे, त मैं वही जात हूँ। अउ हमन ला करना भी है। कौन है? लीक कौन है? एक मतलब हमर मामा है ना, ओकर घर ला ना बेचवाना हवे, त वो हा वीडियो बनाए बर बोले है, त वो हाँ, संगवारी, आगे वीडियो हम लोग को घर ला दिखाबो। अगर इंटरेस्टेड रहू या आप मन के साथ कोई दूसरा इंटरेस्टेड रही ना, तो भेज दो आप मन, हाँ। घर तो बहुत अच्छा है। घर ला बेचवा दो। त बने रहो संगवारी वीडियो में। फिलहाल अभी हमन पहुंचे हन हमर जामगांव। हाँ। अउ मोर बेटा का करत पता, लड्डू निकाल निकाल के खात है, जाने जी? हाँ। हाँ, अब ये अभी ले जाही मिठाई, काबर? मिठाई ले जाना है। हाँ, अरे, काबर के अभी गाड़ी ले संगवारी हो त सब बोलथे, का बोलथे जी? मिठाई का। हाँ, मिठाई। तभी हमन लेथन संगवारी हो मिठाई। अउ मैं हा जल्दी से आहूँ, मैं हा अबे तो नहाए नहीं हूँ, जाके नहाबे नहीं, कैसे जी? काबर के हमर ममा गाँव पानी में गोरा होथे। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। अभी जा तुहर ममा गाँव। हाँ, ले ठीक है ना, तो एक आध झन ला अउ पटवा दे मोर बर, का है? Shut up। चल, चल, काम, जा मिठाई लेके लाबे, ये दे कैमरा धर के जा। नहीं जा। जाना चाहिए दे। हाय करो। तो संगवारी हो, मैं मंगा हवं कचौड़ी, तो अभी हमन रुकेन, मतलब जामगांव के शॉप में। अउ आप मन के भैया वहा देगा, जूम करके दिखात हूँ, दे लेवत है कचौड़ी। अउ लेके लाही तन मैं मस्त खाहूँ, काबर कि मोला लगत है भूख। खाना तो खाहूँ, लेकिन अब मैं का सब्जी बनाए रहे हूँ, खट्टा भाजी अउ दाल बनाए रहे हूँ हम। अउ आप मन ला कौन कौन ला पसंद है संगवारी खट्टा भाजी, कमेंट करके बताओ आप मन। जतक करते हूँ मैं, काबर कि मोर बाल के काम करवाना है ओकर वजह से। अउ मामा के घर ना संगवारी हो बहुत ही अच्छा है, मतलब ऐसे तो आप मन ला देखो ना तब आप मन ला समझ में आही। अबे खात है लड्डू, और ये मेरा बेटा खा रहा है लड्डू, लड्डू खा रहा है रे। अभी हाथ ला धोवा हों, फिर लड्डू पकड़ लिस, उसको मत खा, रख। त बने रहो संगवारी हो आप मन ह ब्लॉग में। संगवारी हो देख सकत हो, ये दे मेघा आहे। अउ मस्त ब्रांडेड वाला तेल लगा, का तेल हे वो? वहाँ दे उर्दू नाम लिखा हे। महाभृंगराज। ए संगवारी हो। खुशबू दे। खुशबू देथे? नो? अब जुहा निकालत हे। अरे बहुत ज्यादा परेशान हो गए रहे हों लीख से संगवारी। जुहा? जुहा से नहीं, लीख से। बिलबिलात। लीख रही त जुहा आबे करी। त एद में आ मामी, मोर मामी हरे छोटे मामी, त मस्त अभी निकाली। मुच मुच हाँसत संगवारी हो। अउ पता है, लिखपोनहा का त कहाँ हो? अभी नी लाए मामी, अभी तेल लगात, काबर एकर लिए ना तेल एकदम किचकिच ला लगाना जरूरी हवे। ऐसे का? दिखा कहाँ दिख। अरे बुरु जान वही पर खिलाबे रे। ये देखो संगवारी, एक मिनट, ये देखो, इतना कन लिख दे संगवारी, कभू देखे हो? ये दे, ये अब देख लो, ये दे, लिख के देवी, है नहीं, अब निकालने वाली। तो जो भी निकलवाना हो ते आ जाओ। हाँ, कोई निकलवाना रही नहीं संगवारी, ग्राम गुजरा, आ जाओ मामी जगह, मात्र मात्र 600 रुपये में निकाल के दे दी ना वो। हाँ। डिस्काउंट हमन आबो त, मतलब हमन नाम ले कहू त अउ थोड़ा डिस्काउंट हो जी, 10-20 रुपये।